जुमयाई फॉलोड करा हो भैया भैया शादी परेर ऑनलाइन मंगला म्यूजिक फिल्माईमा चौकी खिजर सराया। आइल करोनावा त भइल लॉकडाउनवा अब कैसे के जाई कलसिया में कैसे के जाई कलसिया में। आइल करोनावा त भइल लॉकडाउनवा अब कैसे के जाई कलसिया में कलसिया में। जुमयाई फॉलोड करा हो भैया शादी परेर ऑनलाइन में। जुमयाई फॉलोड करा हो भैया शादी परेर ऑनलाइन में। जुमयाई फॉलोड करा हो भैया शादी परेर ऑनलाइन जुमयाई फॉलोड करा हो भैया। बड़ा निक देला बहिन जूम के ज्ञान हो। ऑनलाइन प्रेयर चली रोजे सुबह शाम हो सुबह शाम हो। बड़ा वाला होके चाही छोटा मोबाइल हो। फोनावे पर होई भाई प्रेयर भजन हो। यीशु से प्रेयर करल जाई रही के अपन घरवा में रही के अपन घरवा में। यीशु से प्रेयर करल जाई रही के अपन घरवा में। जुमयाई फॉलोड करा हो भैया शादी परेर ऑनलाइन में। जुमयाई फॉलोड करा हो भैया शादी परेर ऑनलाइन में। जुमयाई फॉलोड करा हो भैया शादी परेर ऑनलाइन जुमयाई फॉलोड करा हो भैया। प्रभु जी से महिमाय भैया करा बारंबार हो। भागी करोनावा त मिली रहत हो मिली रहत। करम जरूर बहिन महिमा बारंबार हो। यीशु के नामे जाई कोरोना जग से दूर हो। राति उपास त करल जाई प्रेयर तन मनवा से। हाँ हाँ भैया राति उपास त करल जाई प्रेयर तन मनवा से। जुमयाई फॉलोड करा हो भैया शादी परेर